दुलारू भाई और बहन मन, आइज केर भाग में हमरे मन दूसरा वाटिकन महासभा के बारे में शिक्षा देख जाते और मोर सोच में आहे कि ढेर भाई और बहन मन इकर बारे उतना नहीं जानीला। सकर से ई महासभा के बारे जाने जरूरी है, तो आज हमन मानुखे शिक्षा के आधार में देख जाते। ब्रदर संजीव एखान मोके सवाल पूछवाए, मैं उकर उत्तर दे के रौरे मन के शिक्षा के तौर से हमरे मन बताप। तो फादर, वाटिकन दूसरा महासभा कब बुलल जाए रे? वाटिकन दूसरा महासभा अक्टूबर महीना 1962 में बुलाल जा रहलक और इगोट बहुत लंबा समय तक चलक। इगोट चलक 1965 दिसंबर महीना तक। सेकरान से इगोट के वाटिकन सभा के समय। तो फादर, ई महासभा के का लगिन बोलल जाए रे? हाँ, ये गोट बेस सवाल है के बुझे लगिन और इस सवाल के उत्तर में हमरे मान कैसे निकर शुरू होलाक, इकर इतिहास का ही के और इकर का परंपरा हिसाब से होलाक, इके हमरे मान बुझे परब। तो इस सवाल के जवाब में हमरे मान कहे परब 1960 आसपास से कलीसिया महसूस करलक कि बाहरे दुनिया के हिसाब में कलीसिया पीछे पड़ जाए। हमरे मान जीवन में कोनो चीज़ में यदि अपने के नया करे खोजिला तो हमरे ओहे लेखे अपने के एडजस्ट करीला, चाहे अपने को उसने चलेला। से लेखे कलीसिया में जरूरी रहलक कलीसिया अपने के नवीनीकरण करी, जेके हमरे अंग्रेजी में कहिला अपडेटिंग और इके इटालियन भाषा में अजोर्नामेंतो कहल जाए। तो यह सोच यानी कलीसिया के परिचालन और कलीसिया के शिक्षा ठो दुनिया के हिसाब में कैसन हमरे खाप खियाए के चलाप, वह सोच लेके ई सभा के बोलाल गलक, जेके गोटेक शब्द में भी कहल जाए मॉडर्निज्म, अंग्रेजी में मॉडर्निज्म। यानी उस समय में हमरे देखिला बहुत कुछ बदली हो गलक, साइंस, विज्ञान, टेक्नोलॉजी और इसने बहुत कुछ अलग जेके कलीसिया उतना गहराई से नहीं लग रहे और ये कारण से ज़रूरत रहे अपने के समय के अनुसार खाप खिया के चलाक लगिन। तो गोटे हिसाब से कहा बोले आधुनिकवाद चाहे मॉडर्निज्म के कैसे वो सामना करे पारे, से सोच लेके ई सभा के सिबरा के संत पापा जॉन 23वां बोला लाए, उके 1959 में है प्लानिंग कर लाए और सभा तो 1962 में शुरू होलक। तो ई महासभा दूसरा वाटिकन महासभा में केहर केहर मन भाग ले रहा है? ई सभा गौर बहुत बार सभा रहलक और के तैयारी करे में ढेर मान के हाथ रहलक, भागीदार रहलक। लेकिन मूल तौर से देखा बोले जे अगुआ मन रहल दुई जन संत पापा मन, संत पापा जॉन 23वां और उनका मारन होवाल पाछे 1963 से संत पापा पॉल 6वां, ये दियो जन महासभा के अगुवाई कर लाए। और उकर अलावा कार्डिनल मन, बिशप मन भाग ले लाए। उमान के संख्या हराहरी कहल जाएला 2100 बिशप स्वामी मान की उपस्थिति रहलक। उकर अलावा हमरे कहिला जेमान इस शास्त्र में थियोलॉजी में एक्सपर्ट्स रहलाए, उमन के भी हकाल जा रहलक और उमन भी भाग लगलाए। जैसे हमरे सुन रहब कार्ल रानर के नाम, चाहे हंस कुंग के नाम, चाहे रात्सिंगर के नाम, Joseph Ratzinger Germany के, हेनरी लुबाक, ये सब मान इस स्तर में कहा एक्सपर्ट रहला, मान के उपस्थिति भी रहलक। उकर अलावा 20 जन महिला मन के जे मान कोई कोई विषय में एक्सपर्ट रहलाए उमन के भी बोलाल जा रहलक। और उकर साथ में हमार कैथोलिक लीडर्स मन नहीं एकला नहीं, लेकिन प्रोटेस्टेंट और एंग्लिकन मंडली से भी हकाल जा रहा है लीडर मन के, कलिसिया के लीडर मन के, जेमान हुआ भाग लगवाएं और अपन मत के दबाएं, अपन इच्छा के प्रकट करवाएं, चाहे अपन ओपिनियन के प्रकट करवाएं। उमन वोट देख तो नहीं पड़ता है, लेकिन उमन के हकाल जा रहा उमन से सुझाव ले जक लगिन। तो ये लेखे गोटे बहुत बड़ गोटे सभा रहलक, ई सभा में मन भाग लगलाएँ और कलिसिया के कैसन आधुनिक युग लगिन खाप खिया के चलावें से हिसाब में बातचीत कर लाएँ। तो फादर, हर एक सभा के एक विषय वस्तु रहे, तो ये वेटिकन दूसरा महासभा के विषय वस्तु का रहे और का बारे वहाँ चर्चा करल गेला? हाँ, विषय वस्तु के हिसाब में देखा बोले हमरे बहुत कुछ हमरे देखिला मने कमीशन मन तैयार कर रहा है, लेकिन हमरे सबसे पहले तो हमरे कहे परब कि सभा में बात विचार करल गेला कलिसिया के प्रकृति काहे के, नेचर ऑफ the church, और ये कलिसिया में के मन मेंबर होना और उमन के भागीदार कलिसिया में का लिखे है, ये गोटे विषय रहलक। उकर साथ में हमार पूजन विधि के आधार में भी बहुत चर्चा होलक, लिटर्जी, कारण कि हमार पूजन विधि में भाषा लाटिन व्यवहार होत रहलक और इस समय में ढेर मन लाटिन नहीं बुझत रहल है, से कारण से पूजन विधि के आधार में भी चर्चा होलक, कैसे नु के हमरे एखान के युग अनुसार आदिमन के बुझे के लगिन कैसन कराल जाई। तो भाषा, संस्कृति और रीति ई मन के आधार में चर्चा होलक। फिर कुछ साल तक ले ऐसा दिसलक कि हमार मंडली में दूसरा मंडली के तुलना से पवित्र बाइबल से, चाहे जो स्क्रिप्चर कहिला, पवित्र बाइबल से हमार व्यवहार बन तनी कमती हो जा रहा। तो से लगिन कैसन मंडली पवित्र बाइबल से उके अपन स्रोत समझ के, सोर्स समझ के और तनी कैसन अपने के आधुनिक हिसाब में लाने के पारी। और ढेर विषय मान रहलक, जैसन हमार बीच में विभाजन हो रही, विभाजन होलक मंडली, एंग्लिकन मंडली, प्रोटेस्टेंट मंडली और हमार कैथोलिक मंडली, तो हमारे बीच में कैसे हमरे एकता के भावना लेके चले परब, इसमें सोच मन अलग, तो ये सब मन भी चर्चा होलक। और साधारण तौर से देखा बोले कहे परब हमरे ख्रिस्तिया जीवन में कैसे पवित्रता के डहार के हिठेक परब, और उके अंग्रेजी में कहल जाए कॉल टू होलीनेस। तो ये लेखे मंडली में ढेर विषय वस्तु मन है, जेके पाछे हमरे दूसरा भाग में मैं बताबूँ, चाहे के शिक्षा दब। ई सभा के पाछे ये जो पुस्तक देखाते हियाँ वेटिकन दूसरा लिखल है, ये पुस्तक के आकार में डॉक्यूमेंट के तैयार करलक, उकर विषय वस्तु बहुत लंबा आहे, तो आज हमारे परिचय के हिसाब में जाती। और ये वेटिकन सभा में जे बात विचार होला उके ये पुस्तक के आकार में रखल जाए, ढेर मान के कॉन्स्टिट्यूशन कहल जाए, ढेर मान के डिक्री कहल जाए और ढेर मान के डिक्लेरेशन कहल जाए, यानी तीन दर्जा के हुआ लिखल चाहे हुआ निष्पत्ति के रखल जाए। तो क्या हमरे पाछे ले देखब, लेकिन आज मैं मोटा मोटी तौर से यह कहे खोजात हूँ कि विषय वस्तु हिसाब में रहलक मंडली के प्रकृति और मंडली में हमरे पूजा विधि, चाहे मंडली के अगुवाई करिया मन के काम के बारे, चाहे हमार मंडली दूसरा मन के साथ में कैसे संबंध रखी, ये सब के बारे चर्चा कर। तो ये तो बहुत बगरा विषय है, से मैं बगरा तो कहे के नहीं खोजा थो, थोड़े कुछ साहब में कहा थो, यह विषय लेके चर्चा होलक और जे चर्चा होला उके पुस्तकार में छपल गलक। तो ये विषय वस्तु के आधार में इतने कुन कहा था। तो फादर जे निर्णय मन लेगल गलक इकर वेटिकन महासभा के पाछे ई निर्णय मन के कलिसिया ऊपर का प्रभाव पड़लक? हाँ, इस सवाल के आधार में हमरे कहे पर अब ये सभा के ढेर मन ग्रहण कर लें कि अच्छा कदम ले जल जाए कह के, लेकिन कोई कोई मन ये ग्रहण नहीं भी कर लें। इसमें दुई भाग लेके हमने देखिला, लेकिन बगरा मन के ग्रहण कर लें, कारण कि हमार मंडली के जरूरत रहलक आधुनिक युग में उस समय के समय अनुसार कैसे न अपने के खाप खिया के चलाक लगिन। और लिखित हिसाब से रखल जाए के जे सोच, जे डिसीजन, जे निर्णय करल गला के, तो ढेर मान कहा है ना कि हमरे के लिखित आकार से जे है उके जोर देखनी चाहिए, लेकिन स्पिरिट उकर में जे संदेश है, जे शिक्षा है, उके हमरे के जोर देख चाहिए। हमरे अंग्रेजी शब्द में दुई ठो शब्द के व्यवहार करे के पड़ब, लेटर ऑफ the चाहे डॉक्यूमेंट ऑफ the council और स्पिरिट ऑफ the council. तो हमरे के स्पिरिट ऑफ the council उकर शिक्षा संदेश से बगरा जोर दे के चले के चाहिए। तो साधारण आदमी लगिन हमरे देखली और ढेर मान के अनुभव कर लाए कि बाहरी दृष्टि से सबसे बगरा प्रभाव दिसलक पूजन विधि में, कारण कि पूजन विधि के जे कार्य के भाषा रहलक वो लाटिन रहलक, लेकिन यही समय के पाछे हमने देखिला स्थानीय भाषा में पूजन विधि मान के कार्य लगिन अनुमति दियल गेलक। और उकर साथे साथे पूजन विधि के तरीका आगे पुरोहित मान आदि मन के पिठियाए के मिसा बलिदान चढ़ात रहले, लेकिन यह सभा के पाछे पुरोहित मान आदि मान के सामना में मन के बाटे देख के जे रीतिया है, रिचुअल है, उके मन कराए ना, तो ई गोट गोटे बार बदलाव होलक। और यह समय से हमने देखिला हर एक पुरोहित एकले एकला मिसा नहीं करी, लेकिन बगरा पुरोहित मान मिल के एके बेरे मिसा करे पारबाए, जेके हमरे अंग्रेजी में कौन सेलिब्रेशन कहिला। तो सब पुरोहित मान एके संगे मिल के वो मिसा बलिदान में भाग लगाना। तो लेकिन पूजन विधि में बगरा हमने देखली प्रभाव के। और कभी कभी हमने देखी भी हमार धर्म संगी जीवन में, चाहे पुरोहित के जीवन में, चाहे विषमन के काम में, इस सब में कुछ कुछ बदलाव होला। हमरे ये भाग भाग करके शिक्षा दो। लेकिन आज के ये परिचय लिखें जे हमरे रखा थी वाटिकन सभा, वाटिकन सभा कौन समय होला, के भाग लगला, का शिक्षा रहा, किसने परिचय हिसाब से ले जाती। तो आज मैं रौरे के सवाल अनुसार इतने कहबो कि जरूर इकार में इस सभा में बहुत कुछ परिवर्तन चाहे बदली के देखली, और एखन तक ले उकर प्रोसेस ठू चलते है, तो उकर धारा ठू चाहे उकर जे आहे उठू चलते है कहब। लेकिन ये हमार लगिन अच्छा होला कि कलिसिया समय के युग अनुसार अपने के बदली करलक। तो यह टीन हमरे आज रखा थी ये शिक्षा वाटिकन सभा। तो रावरीमान के आज के ये भाग के सुने के लगिन, रावरीमान सुन ली सका लगिन, धन्यवाद।